समाजेर सद्भक्त, समाजेर गजानन मंडळी, सेवालाल मंडळी, आदिशक्ती मंडळी। वा। आज गजानन सर्व भक्तादिगळेर हनुमानेर सद्भक्त यात्रा निमित्त वागे हमेन फोन कीदे। आज हमेरो पत्तो तमेन कोनी र, तमारो पत्तो हमेन कोनी र। वा रे वा। आज हमार गुरुवर्य गोविंद महाराज हमार नंबर दिनो करताणी क्यान आते लगा हमेन याद कीदे, याद प्रमाणात आणि प्रमाणे वेगे। हमें असे काही मोठे कलाकार कोनी, वा। मोठे भजनकरी बी कोनी, काले कले रेती भजन रूपे माई आवगे। आज बोलतो बोलतो गाता गातार माई। वाद विवादे माई। भजन बोलेर माई। वा वा। हिम्याळ मुम्याळेर माई। वा रे वाजा साहित्य माई। मनक्या बना हडकारजी काही बी बोलू शकताच। शाबाश। थोडा हमार भाषा, तमार भाषा थोडा अलग वछ। तमार भाषा थोडा नर्म वछ, हमार भाषा थोडा बिरसो वछ। म्हणजे बोले बोलेर माई काही बी झूल चूक वे जाय। हा। आज एवढी आमेले जो हमार गुरुवर्य मोहन महाराज और साथोसाथ हमार प्रकाश महाराज। वा वा। वनज कछ आज वो गुरुस्थान से हम एक नानक्यास नानक्यास बालक। वा वा। आता ताणी भजन सुरुवात करिये। आज हमार साथी काही बी भूल चूक वे जाय तर बेटे जो सद्भक्त हमें क्षमा करे करताणी क्यान। धन्यवाद, धन्यवाद। हक मारू भाया, भाया, भाया ए ब्रह्मचारी, वजाया एक दारी आए ओळा। हक मारू भाया, भाया, भाया ए। आए ओ। असुर गोंड को पाछोड़ आजो रे हो रा है। भाया सेवा भाया, भाया ए ब्रह्मचारी। या ए ओळा। तो न या हे न कदरी कवेळा रे हो रा है। यार याओ, याओ, के गोरा सेवा भाओ। गोर तारी वाट जोवरा आए। समाजेरी रे काढे जबानी रे हो रा है। यार यार सेवा भाओ या यार रे यार। कोणच कच? अरे वा। सात समुद्र पर मलाण छेनी। सेवा भाया साई बंजारा समाजेन देव छेनी। संत सेवा भाया बंजारा समाजेर माई जन्म न लेतो रे। तांडे तांडे माई धुणी कोनी वसेवाळ रे। करताणी केन पूज्य संत सेवा भाया बंजारा समाजेर माई जन्म लिदो करन। करन आपणेन बंजारा समाजेर। आज समाजेर माई वाजा रगागो वाजा। वा वा। करन भजन काई करे? हा, हा। पोसेवाळो यायो रा जलमेना। वाजो नगारा रे तांडे तांडे मा, सेवा भाया आयो रा जलमेना। असुर खंडेरो किलो हालेना। बाजियारो वेरी जलमोना। यो। वा, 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 भाई वा, भाई वा। आहा। ए मारो सेवा भाया। मनुष्य संती सेवाभाया जलम लेलदो। वा, वा। खबर चिन्ना पटणेवाळेन मालम हेगी। आणि एवढी याडी साती भेनेरो मेळो जमा लेदी। वा, वा, वा। आणि चिन्ना पटण छोडतानी सुरगोंड कोप्पान आऊ केला, सुरगोंड कोप्पान। करण। करण भजन काई कर? हा। चिन्ना पटण छोडी आई आता कोणा। ओ भीमा रे ताने। चालू भजनेर माई। अशोक भैया चव्हाण सरपंच। वारे। वरे समुदी 501 रुपया सप्रेम भेट आव। हा, हा। ई पवन पुत्र हनुमान वरे कुळेन चलान हमार धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ मारो भाविक बालासाहेब देवराव पवार, वो भाई समुदी 100 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। 60 वरसेरी डोकरी वेना। ए हाथे माइल कोइल वेना दिया गड़ा। बोल भाई, वा रे वा। हा, दामू भिया, रामसिंग जाधव वरे समुदी 101 रुपया सप्रेम भेट आयो। ई पवन पुत्र हनुमान चलान धन्यवाद, धन्यवाद। वजेक। और साथेम साथ। वा रे वा। हा, उद्धव भिया हरी जाधव वरे समुदी 101 रुपया सप्रेम भेट आव। ई मारुतराया वरे कुळेन चलान धन्यवाद, धन्यवाद। 60 वरसेरी डोकरी वेना। ए बोल भाई बोल। हा, करतानी सज्जन, आपण 15-20 मिनिटेरो कार्यक्रम छ रे। वा रे वा। घणो टाइमिंग छेनी। हा, हा। 15-20 मिनिटेर माई संती सेवाभायान बलाणो। वा रे वा। याडी वागेवाळीन बलाणो। एवढी मारुतरायान बलाणो। ओ अंजनी सुतेन बलाणो। अन अष्टविनायक गणपतीन बलाणो। विघ्नेर अधिपती छ रे वोन बी बलाणो। हा, हा। करतानी केल। वा रे वा। भजन काई कर? हा, हा। तू तो अंजनीरो बाळा, तोन रामेरो वरदान राम। ए अंजनीरो बाळा, तोन रामेरो वरदान रे, अंजनीरो बाळा। ए ओ हो, ओ हो। ए अंजनीरो बाळा, तोन रामेरो वरदान राम। ए अंजनीरो बाळा, तोन रामेरो वरदान रे। अंजनी सुता। वा, वा। तोनज करे पवन पुत। हा, हा। तोनज के मारुती राया। वा रे वा। कसे सारू? हा, हा। एक एक कजेर माई, एक एक जागेर माई, एक एक नाम कीधो। करताणी तारो नाम। खरपणी याडी अंजनार पेटेर माई तू कुणसे कुणसे थराती जन्म लीधो। वा, वा। कुणसे कुणसे थराती पवार कीधो। खरं। आंग देखते जाय लाईन लगाडिये समाजवाळ। वा, वा, वा। समाजवाळ कसो देश रच। वसो भेस घालू लागच। का रे? हा, हा। कसो देश रच। वा। वसो भेस घालू लागच। घालू लागच। काही काही भजन आपण साव चालेरो भजन अलग। वा रे वा। एवढी भजन चालेरो अलग। हा, वा, हा। हा कोनी का? हा। कसो देश रच, वसो भेस रच। शाबास। आपण बी काही बी असे भूलचूक वे जाय। वे जाय। हा। हा, हा। करताणी केर भजन कर, सही शास्त्र 18 पुराण चार वेदेरो पठण गणनायका। वा, वा, वा। सिद्धी बुद्धीन साथ ले मेलो। शुभ लाभेन जन्म दे मेलो। अरे। हा, हा। शुभ लाभेन जन्म दिनो जको दिनो, पेले पाने पर तारो नाम। वा, होळी दिवाळीम तारो नाम। वाया नातराम तारो नाम। तीजे तेवारेम तारो नाम। करताणी पंचभूतेर ज्योती लेन आरती करू गणनायका। वा। आज मार फुटली नी आव लंगा, फुटली नी आव। भजन काई करे? हा। पोथी पुराणेम करारो अचाळा रे। याडी मेले रो बनाई तोन बाळो रा। पोथी पुराणेम करारो जाए। भाई वा। वा, वा, वा। पोथी पुराणेम करारो चाळा रे। पोथी पुराणेम करारो चाळा। याडी मेले रो बनाई ले भोळा हे। पुराणेम करारो। रे वा रे वा रे वा रे। ए पोथी पुराणेम करारो चाळा रे। ए पेर मेलो रा पीतांबर धोती। गळे माहेर शोभे हीरा मोतिया। वा, वा। बोल भाई बोल। ए पोथी पुराणेम करारो चाळा रे। हेलो। आओ, हो, हो। हा, वनज कर पेर मेलो पीतांबर धोती। वा, गळे माई शोभा हीरा मोती। करताणी केन तीन ताल सप्त पाताळेर माई तार नामेर ज्योती लगा विघ्नेश्वरा। हा, हा। विघ्नेरो दाता, विघ्नेरो पिता छी रे तू। करताणी तोन पेलो सन्मान। आज ये जागे पर तोन मळो तोन आज। भजन काई करे? हा। सोंडेवाळा। वा। गळेम फुलेरी माळा मत खोटाळा रा। सोंडेवाळा। ए सोंडेवाळा, गळेम फुलेरी माळा मत खोटाळा रे सोंडेवाळा। यो। बोल भाई बोल, बोल भाई बोल। ए हे सोंडेवाळा, गळेम फुलेरी माळा मत खोटाळा रा। ए हे सोंडेवाळा, गळेम फुलेरी माळा मत खोटाळा रे सोंडेवाळा। सोंडेवाळा, गळेम फुलेरी माळा मत खोटाळा रे। वा, वा। आईवाळा, गळेम फुलेरी माळा मत खोटाळा रे। हा, हा। करताणी सज्जन देखा, पहिला तो गण पूजा करणो। हा, वा, हा, शिवा भायार पूजा करणो। करणो। एवढी अंजनी सुतेर पूजा तो वेगो। अरे वा, सर्वेशी वेगो, एक एक संत मुक्साजा देखा लेर भजन। अरे वा, याडी मर्यामान तो बलाणो। हा कोनी का? हा, हा। उन तो बलाया। वा। अपणे समाजवाळ कुणसो सद्भक्त कुणसे विचार लगाए। वा, वा। तेर पछ भजनेर मजा आतो रच। वा रे वा। कर भजन काई करे? हा, हा। तोन वागेवाळे, वागेवाळे कजा हे या। ए तोन वागेवाळी, वागे पोसेवाळे काता हे या। पोसेवाळे, पोसेवाळे काता हे या। शाबास, शाबास। करतानी सज्जन तिलक भजन बोले। जगद्गुरु सेवालाल महाराज की। जगत जननी भवान की।